नमस्कार दोस्तों। जो बिहार का भोजपुर जिला के भरत तिवारी के साथ जो पुलिस प्रशासन के द्वारा इनकाउंटर हुआ है, इस पे एक मैं कविता लेकर आया हूँ। आप लोगों को अच्छा लगे तो कमेंट में बताइएगा कि उनके साथ अच्छा हुआ है या बुरा हुआ है। प्रशासन न दुशासन से, प्रशासन न दुशासन से चलत बिहार बा, चोरी घुसखोरी बेईमानी के बाजार बा, आ भरत जैसे लोग इनकाउंटर के शिकार बा। ओकरे इनकाउंटर भइल बा जवना पर कौनो न FIR बा, आ प्रशासन न दुशासन से चलत बिहार बा। भरत तिवारी जैसे लोग इनकाउंटर के शिकार बा। जौन गरीब समाज के आवाज बने, जौन गरीब समाज के आवाज बने, ओकर कौनो ना अधिकार बा। चोरी घुसखोरी बेईमानी के बाजार बा। भरत तिवारी जैसे लोग इनकाउंटर के शिकार बा। जात पात में जनता लड़स, जात पात में जनता लड़स, सब नेतवन के विचार बा। जात पात में जनता लड़स, सब नेतवन के विचार बा। प्रशासन न दुशासन से चलत सरकार बा। भरत तिवारी जैसे लोग इनकाउंटर के शिकार बा। जय हिंद, जय भारत, जय बिहार। कमेंट में जाकर जरूर बताइए कि ये इनकाउंटर सही है या गलत।